और हमर यहाँ बहुत दुखद घटना घटे हे कि हमर यहाँ गौ माता मन के बहुत ही बेदर्दनाक घटना घटे हे। और यह मोटरसाइकिल में ठोकाय नहीं हे सर, ना ट्रैक्टर में ठोकाय नहीं हे, ना यह कार में ठोकाय नहीं हे, ना बाइक में ठोकाय नहीं हे। ये ठोकाय हे बड़े गाड़ी में, हाईवा में। हाईवा में। और सर, मैं खुद 3:30 बजे आए हाँ और अपर टिपर करे हाँ, रोके कहे, नहीं रोकिस, मैं खुद बाल बाल बचे हाँ। तो मैं हर प्रशासन से निवेदन हे मोर कि ये हाईवा ला जो चलात हे, वो नियंत्रण में चलाए। हमन नहीं चलाए वाला मत करा, नहीं कहथन, नियंत्रण में चलाए और बहुत ही स्वतंत्र चलाए। अभी एकर नुकसान दे कौन दिही? तो हमर यहाँ सम्मान्य श्री प्रशासन से निवेदन हे कि एकर कुछ पहल किया जाए, ओकर बाद में ही ये चक्का जाम खुलही। सर जी, अभी तो ये जो घटना घटे हे, ओमा मवेशी मन के जान गे हे, खुदनखास्ता अगर आदमी के जान चल देतिस त का होतिस सर? कुछ अब ओकर बारे से मैं हर आप मन के चैनल के माध्यम से बताना चाहत हूँ सर कि एला सरकार हा का करही, का नहीं करही, तेला वही जानही। ए पहली बात तो मुसवा चोर चरात हे, अउ करात हे, त हमन वो सब चीज ला नहीं कहथन। लेकिन मैं हर सम्मान्य श्री सरकार से ये विनम्र निवेदन करत हूँ कि ये फिलहाल ये हाईवा के जो गतिविधि हे, वो बिल्कुल गतिविधि हिसाब से चलाए। मैं बाल बाल बचे हाँ, अउ अगर खुदनखास्ता एहर आदमी में होतिस, ठीक ना, तो बहुत बड़े घटना होतिस। अभी आप मन हमारे बीच में नहीं रहता है, पूरा चक्का जाम करते हैं ना, अभी तो खूब कुछ बोलते हैं। ठीक है ना? तो सर, मैं हर सम्मान्य श्री सरकार से निवेदन करत हूँ कि ये नियंत्रण करें और ये राखड़ वाला काम ला बंद करें। धन्यवाद।